এখন আমি চেংড়াটাকে ধরবো না, এখন হাড়িটাকে ধরবো না, এখন ভাতাটাকে ধরবো। এই জন্য তো যেখানে সেখানে শুতে থাকলো, আর কুকুরে আসে মুখটায় ছরছর করে মুতে দিল। শীতটাকে না ইন্দা দেলাইয়া ইন্দা বেটা সামনে শীতটাকে না সামনে সামনে শীতটা বা দেলা দেলাইয়া চা পায়া পা চা পায়া পায়া ke na ya দেলাইয়া দেলাইয়া এই জন্য ভাতাটার সঙ্গে কোনো জায়গায় যেতে মন করে না, খাইয়ে নিল আর এখন ই করে বেড়াচ্ছে। দেলাইয়া हिंदा मंडरी आइको गो बिटी जवा है कना से हिंदा गो बा हिंदा बिटी हरी हरी चंदू मुझ क्या अंडी तो सब में हरी हरी अंडी ओए दोय कना ना नहीं नती हरी हरी चंदू नती पूरा चंदू नती पूरा हरी चंदू डबे में हिंदा नती जवा डबे में गो वाह ना डबे में बिटी जमाई जमाई हैं जमाई कुछ बाप रे जमाई तो सलमान खान को तो देखते अरे चला आगे चल रहा हमार बगीचे के छेड़े ससुरी के ब्याह कर दे बड़ा लाजा शरम तो बनवा जमाई हां अरे अरे जी जमाई पर चौक पर सोते जमाई तेरे जमाई हो हिंदा बेटी मौज किया अरे अरे बेटी केम के खाता हम गो अरे चंदू बेटे हिंदा गो हिंदा बा हम जमाई नन्ने दल हरे गो जमाई से वो तो सुल्तान मागी दे বাড়ির কথা বলছে ইন জামাই নন্ডে দালা আজকাল মার সঙ্গে দেখা হলো সব মিলি দিছে বাড়িচ্ছ अरे मारे गोय कर दो जाने सीता का नाम थी हमारे ऊपर बड़ी ऐसे ओड़ा रे झगड़ा कना जमाई ओड़ा रे अपे ओड़ा रे झगड़ा जमाई मंगल खाना ई हांडी दो बोला चोटर में हैं मते बुंगा मीना जार बुंगा है जार बुंगा मीना चोटर में बेटी कंडा दुरु में भाई दुरु में बेटी दुरु में जोहार हरे हरे चंदू ওই তো আমরা এখন বদনা প্রভ হয়ে গেল না ওই তো আমরা সরাই সিং করব ওই তো ভূত গলাকে দিব